बहू, ओ मोर बेटी ह आवत हे। वो काबर आवत हे? ओकर कुछ काम धाम नहीं है का? जब देख तब मुंह उठा के आ जाथे। तैं काबर ओला जइसे पाए तइसे बोलत हस? का ओकर हक नहीं है घर म आए के? जब तोला तोर बेटी ल रखना रहिसे तो बेटा ल काबर रखेच? बेटी ल ही रख लेतेच। मैं जब तक जिंदा हूँ ना, तब तक मोर बेटी आत जात रही। भले मोर मरे के बाद तुमन पूछिहा झन पूछिहा। हाँ माँ, त जान ले, जेन घर में ननद के बसेरा होथे ना, वो घर में बेटा बहू कभी शांति से नहीं रहय। ए जी, सुनत हस? का हो गे, इतना काबर चिल्लात हस? ओ ना, हमर घर ना मोर दीदी आवत हे, तो मैं कहत हूँ ओकर बर बढ़िया बढ़िया खाना बना दे, चाय पानी बना के रखे रही, बेचारी अब्बड़ दूर से आवत हे ओहर। हाँ हाँ, जानत हव, सुबह से तुमन एक ही बात के बतंगड़ बना के रखे हव। ऐसे लगत तोर बहनी नहीं, कोनो देश के रानी आवत हे। वो हरामी ननद के पास कोई काम धाम नहीं है का? जब देख तब मुंह उठा के आ जाथे। कैसे अनाप शनाप बोलथस तैं हो? जब तोर बहनी आथे त कतना मैं सेवा सत्कार करथव मैं। अच्छा, मोर बहनी आज तोर प्रॉब्लम हल दल हे। रुक, मैं अभी फोन करके बोलत हूँ कि आज के बाद हमर घर मत आही। हाँ हाँ हाँ, बोल दे, बोल दे। ए, रुक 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 रुक। तैं चाहथस कि हम दोनों के झगड़ा में तोर बहनी करा मोर रिश्ता खराब होय, मोर सारी करा? अरे मोर बहनी साल भर नहीं आही, जिंदगी भर नहीं आही, चलही, लेकिन तोर बहनी ला आना चाहिए यार, मोर फीलिंग के सवाल है, समझे कर ना मोर जान। अच्छा रुक, तो अभी बता दे दादा। अम्मा, कहाँ हव? भाभी, माँ कहाँ है? ओ तोला खोजे ल गे, मोर बेटी कोन टूरा करा भाग गे करके। का भाभी, तैं हमेशा मजाक करत रहिथस? जल्दी बता, माँ कहाँ है? ओ तीर्थ यात्रा में गे हे। हैं? ये क्या हो गया? अरे बेटी, तैं आ गे। अम्मा, पाँव परत हूँ। खुशी रह बेटी। आ बैठ बेटी, आ। हाँ, बैठ बे, आ। ए बहू, तभी मोर बेटी ला का अनाप शनाप बोलत रहे? माँ, मैं कुछ नहीं बोलत हूँ। तोर बेटी कुछ बोले के मौका दी तब तो बोलहूँ ना। जब से आय तब से चुड़ैल जैसे चप्पड़ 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 करे जाथे। ए भौजी, तैं मोला कैसे चुड़ैल बोल दे हे? मुंह से। ए भौजी, अभी मैं मजाक के मूड में नहीं हूँ, ठीक है? महू मजाक नहीं करत हूँ। भौजी, तोला एक बात बोलंव, तैं ना एक नंबर के चुड़ैल हस, अउ तोर बहिनी भी। हैं? तैं मोर बहिनी ल चुड़ैल कैसे बोल देच? मुंह से, जैसे तैं हमला बोले हस। तैं एकर मुंह काबर लगत हस बेटी? एकर बोले के ढंगे च अइसने हे। ए बहू, जल्दी जल्दी बूता कर अउ जा, मोर बेटी बर चाय बना के लेके आ, हमन बारी में बैठे हन। चल। कैसे दीदी, ससुराल से आय हस त मोर लिए मिठाई उठाई लेके नहीं लाय हस का हो? मिठाई नहीं रे भाई, 5 रुपए वाले पार्ले जी बिस्कुट लाए हंव, झोला में रखा है, जा निकाल के खा लेबे। पार्ले बिस्कुट? मैं लइका हूँ जो पार्ले बिस्कुट खाहूँ? का रे भाई, सियान हो गया जेन मिठाई खाबे? याद है ना, बचपन में 5 रुपए पार्ले जी बिस्कुट ला 5 दिन ले चाट चाट के खात रहे। का दीदी, बचपन के बात ला धर के बैठे हस? तैं भुला गे का, नाक के रेमेट ला खोदल के खात रहे त? ए अम्मा, समझा दे तोर टूरा ला। चुप रे। अरे तैं का एती बर बैठे हस रे? जा तोर घर वाली ला देख, चाय बनाए हे कि नहीं। मैं नहीं जाऊँ देखे बर, अभी गे रहेंव, लात खा के आए हंव। का रे बेटा, दुनिया में अतका मर्द देखे हंव, तोर असन मर्द नहीं देखे। का भौजी तोला मारिस हे? ओखर तो ढंग के संस्कार ही नहीं है भाई, न ओला ढंग के कुछ काम करे ला आए, न बात करे ला आए, यहाँ तक कि अपन डौका की इज्जत करे ला भी नहीं आए। लेकिन भाई तैं डर मत, तैं मर्द अस मर्द, ओखर ऊपर तैं शासन कर। अरे गए दीदी वो जमाना, अगर मैं ओकर ऊपर अब शासन चलाहूँ ना तो वो प्रशासन बुला के मोला जेल अंदर डाल दिही, तहल दिन भर चक्की पीसत रहूँ। का रे बेटा, यही डर ला तो तैं अपन मन में बसा के रखे हस, एकरे सेती तो ओहा तोर संग मारे पीटे बर करथे। अब बहुत हो गे दाई, रात दिन यही बेइज्जती बेइज्जती होत रहिथे मोर। रुक, ओला बतात हंव। अब मार परही भौजी, अब समझ आही भौजी ला। अब ये बहू ला मार पड़ही ना, तब समझ में आही, बहुत चढ़ बढ़ गे हे। कैसे हो? तैं इहाँ बैठे बैठे अपन मुंह में मेकअप थोपत हस, ओती अम्मा मन 2 घंटा पहिली चाय मंगा रहिस, अभी तक नहीं दे हस। मैं काबर बनाहूँ चाय? तोर बहिनी बना के नहीं दे सकत हे या तैं बना के दे दे। हेलो, फीमेल हस ना, त महिला कस रहे कर, वरना एक कोहनी दुहूँ तोर बुद्धि ह जा जाही। भारी मेर मर्द बने ला आएच। तोर बहिनी अउ तोर माँ के बात सुन के तैं मोला मेर बोले ला आएच ना, अउ तोला अभी बतात हंव। ये क्या हो गया? बता ना। ये अम्मा दीदी की वजह से मार खाए पड़ गई। भारी मर्द बने बर आए रहिस हे। मतलब ए माँ बेटी मिल के हम पति पत्नी के बीच लड़ाई करावत हे। एकर तो कुछ ना कुछ इलाज करे ल पड़हीच मोला। रुक, ओ शेर हे ना, ओकर लिए सवा शेर बुलावां। हेलो, अब आही मजा। आ ना रे। अरे मैं नहीं आवंव, मैं अपन भूरू भाई कना बैठे हूँ, यही लंग बैठे हूँ। ले भूरू। मर रोगहा। कहाँ मर गे हा सब झन? लीला बाई आ गे हे अपन अवतार मा। पाँव परत हँव बुआ। खुश रह बेटू, खुश। चला बैठ। ते बैठ बुआ, हैं? हाँ। रोगहा टूरा ल 20 रुपया दे हँव, 5 रुपया म राजश्री आथे, एक ठन ला के दे हे। पाँव परत हँव बुआ। खुश रही बेटी, खुश रही। संस्कार नाम के चीज नहीं हे, जइसने दाई वइसने बेटी। पराए मन कस ओ मेर पाँव परत हे, आके गोड़ ल छू के पानी परतिस। पाँव परत हँव भौजी, लगथे मोर आए ले तैं खुश नइ हस। अरे नहीं नहीं नोनी, मैं तो अब्बड़ खुश हँव, तैं आए हस त। बुआ, पाँव परत हँव। अइसे गोड़ ल छू के पाँव परे जाथे रे बाबू। सुबह से जे पाँव तइसे मारत हे भाई आज। कइसे मोला हगास लगत कि भूरू ल लगत हे? अरे मोही ल लगत का? अम्मा वो हगास लगत मोला। एहू टूरा कुला के कोई ठिकाना नहीं। ए रे पकलू, जा हगवा के लाबे टूरा ला। हव, बस अब यही काम तो बच गे, तो लइका ल हगवाओं। सुन तो। हाँ? आत आत मोर बर एक ठे राजश्री ले आबे। हव। का करना रे? चल बे। कहाँ जाओगा? त हगास तो लागत का तोला? हाँ, लगत तो हवय। हाँ, चल, चल, चल। धर बे ला। हाँ। कइसे कच्चा कच्चा लागथे? हग डरेस का अभी? नहीं, मुते हँव। उतर बस, उतर। चल। थोड़ा सा उनको चढ़ाना होगा। चल बे। अउ लीला नोनी, कइसे आए हस? जइसे तोर बेटी आहे। अब मोर दिमाग के किचकिच मत कर, अतना टाइम हो गे मोला आए, चाय पानी कुछ पूछा, बोटर बोटर देखत हँव महतारी बेटी खड़े खड़े। पूछत हँव ना नोनी। बहू, जल्दी चाय बना के लेके आ तो। बहू काबर बनाही? तैं नइ बना सकस? अउ तोर बेटी आहे तेन ह नइ बना सकय? चल बेटी, एखर बर चाय बना के लाथन। तोर बेटी काबर जाही? तैं ह जा चाय ला बना के ला, अउ वो ह मोर गोड़ ला दबाहय। हव। एती आव। थोकन देती बल्ला बने दबाना ओ। हाँ, हाँ, भइगे, हो गे, हो गे। जा मोर बर पानी लेके आबे। हाँ, ठीक हे। ये ले पानी। अतका गरम पानी, ये गरम पानी पिया के मोला मारबे का तैं ह? जा मोर बर ठंडा पानी लेके आ। बुआ, तोर डिमांड बहुत ज्यादा नहीं बढ़ गे हे? पानी में कुछ मिला के लाहूँ ना, तब तोला पता चलही। मारब ना, एके फट में लग। हे भगवान, मैं तो इहाँ रइहूँ, ते बुआ मोला पूरा काम करवा करवा के पागल कर डरही। एक काम करथँव, कुछ बहाना मार के अपन ससुराल चल देथँव। हाँ, मैं नइ रहि सकँव इहाँ ददा। अम्मा, मैं अपन ससुराल जात हँव, तोर दमांद मोला फोन करके बलावत हे। अउ वइसे भी तोर ननद के नखरा ल मैं नइ झेल सकँव। तोर ननद तैं संभाल। अरे बेटी, एखर तो सब दिन के नखरा हे। ले त आराम से जाबे बेटी। हाँ, ठीक। ए भौजी, त चाय बनाथस के सूर्यवंशम के खीर हो, अभी तक तोर चाय ह नइ बने हे। अरे लावत तो हँव, दिन भर चेरेर चेरेर चिल्लात रहिथस। धर तोर चाय ला, मार पक पक ले डोकरी होगे तभो आज तक तोला चाय बनाना नइ आय। निमगा सिट्ठा चाय बनाए हे, जा मोर बर आने चाय बना के लेके आ। नइ बनाओं जा, सब्बो दिन के तोर यही तमाशा रहिथे, पीना हे त पी। अउ सुन भौजी, चिल्ला गेस एखर मतलब ए नहीं कि मैं तोला डर्रा गे। मोर बर जल्दी नाश्ता बना के लेके आ। हाँ, हाँ, लात हों बना के। ए ददा, ए ननंद तो मोर ऊपर अत्याचार करे लग गिस। पहिली भी अइसनेहेच करत रिहिस ए ह। मोर अउ मोर पति के लड़ाई झगड़ा करवा देत रिहिस। एक काम करथंव। बहू। अउ माँ, मजा त आवत होही ना, तोर ननंद आहे त? ए बेटी, मैं समझ गे हंव, जैसी करनी वैसी भरनी। मोला माफ कर दे अउ तोर बुआ ला ओखर घर भेज दे। अब मैं तोर ऊपर कभू अत्याचार नइ करहूं, ना मोर बेटी करही। तैं जइसे कहिबे, हमन वइसे रहिबो। बस तोर बुआ ला जइसे तइसे ओखर घर भेज दे, लात मार के। अब अइस ना ऊंट पहाड़ के नीचे, तोला कुछ काम करे के जरूरत नइ हे माँ, तैं आराम से रह, सब काम मैं कर लूहूं। ले ठीक हे माँ, मैं अभिच्चे बुआ ला घर भेजत हंव। बुआ, अब तोर काम हो गे, अब तैं घर जा। अरे बहू, अतका दिन म आय हंव, अइसे कइसे खाली हाथ चल दूं? जमीन जायदाद म थोड़ बहुत हिस्सा लेके जाहूं। का? हिस्सा लेके जाबे? माँ, घर के पेपर लेके आ तो। लगथे आज घर म हिस्सा मिल ही जही। पैसा ही पैसा होगा। का हो गे? माँ, बुआ ला हिस्सा चाहिए रहिस जमीन के। अच्छा, हिस्सा चाहिए? रुक तो देत हंव। ये क्या हो गया? मोला कुछ भी हिस्सा नहीं चाहिए भाई। अरे, दीदी, तैं कहाँ इतना हड़बड़ी में जात हस ओ? तोला का बतावंव? हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?